ज्यादा ने सब जल्दी जल्दी रख देबे भाभी भाई में तुमका ये ना बुझाला कि हां सब सरिया और यादी सब जेने के तेने खाना ना बना के रख देले बाड़ी सब हमरा के कि हम ही सरियाई मोरियाई खीस बना के रख देबे चौकी बेलना ना कोनो चीज ढंग से खाली खाना बना दिया ना बस हो गइल ज्यादा नहीं पड़े भर लेट हो खत बट ये बैठे ना आज कहाँ गाड़ी भाभी पता ना कहाँ भाई जाता तो हमारा लेट होता था बतावा कि खानावा का हो गई सब्जी है ये नहीं है देखा बिटुइए एक नंबर इतना खिलाड़ी हिया नु का कहे के हमरा तो इतना एकरा पर खीस पड़े रहनु कोनो काम तो धाम होइए नहीं एकरा करे के आ खा लेवेले दुथरिया का जाने कहां निकल गुल आवे तो तब इनकरा के बतावा तनी बतावा कुल बर्तन हुई त छोड़ देना से हो जाइए माजी आवा सुन कर के हम माज के दे दे तनी नौकर भइल बनी ना तब एबरा बतावा तनी एगो उनकर भाई बाड़ा नु जोन की दिन भरा दिन रात घूमत रहत लेकिन बहिन के एको वाली समझा देस तंची से तनी कुछ बोल दे मेरा नु टेड़नु तो बस कहे लगे नु मैं एकरे में गलती बाटे अपन बहिनिया के तो केहू गलती कहबे ना करे का हो कहां घुसल जाता नहीं खाना न लियो खाई हमारे के खाना नहीं खाना लियो काहे का बरबरात रहलो हो का बरबरात रहलू हो एगो राउर बहिन बाड़ी उ दिन भर बिटिया रात भर निकल रहती है घूमे का जाने का करती है कॉपी किताब लेके चल जाती है मतलब ओकरा नहीं हमनी के पर नियन ना रहनी जा काहे न लछरू का गलती का कइले मतलब झाड़ू ना लगा सकेली घर में लीप ना सकेली आ कुल देखी त खाना ने कह के चल गुल बड़ी आ कोई नहीं खाए तो कुल बिटुए का जन का देली भुजिया मतलब दिन भर घूमत रहिए ना हम घर के काम करें हम लौड़ी नहीं अच्छा ही बताऊ तो पढ़े जाती है वो तो आखिर तो कुछ जितना रहेले जितना टाइम तो करबे करेले तू मानता नहीं कि पढ़े लिखे पे ध्यान देले तो तू ना कर सकेलू मतलब कर तो मतलब ओकरो टाइम टेबल बनावल बनू जी मतलब आखिर ओके जल्दी होई एक वजह से निकल गई जल्दी होई उ दिन भर दिन रात निकल रहतड़ी बहरी है का जने का करतड़ी मतलब कौन पढ़ाई हो जी कौन मास्टर आटे 24 घंटा पढ़ावत रहेला अच्छा ठीक बेटा हम आई ट्यूशन पढ़े जातड़ी दादा 1 घंटा पढ़ाई हो खेला कि 50 घंटा होत रहेला समझा दे लेकिन तू ना तनी मतलब ठीक कर छोट भी होके समझावे त डांटला से हो जी छोट बड़ी देखे में छोट बड़ी ठीक बा तनी बहरिया जाके देखी का घोटतड़ी अच्छा ठीक बेटा हम आई त हम समझा दो करे अपन बहिन के तनी एक बार डांट के देखती हां रे कहे नहीं कि तनी मुनी हाथ हटा देती अच्छा ठीक बेटा आग ली खिलाड़ी घूम के ई का कहता हुआ क्या कहतनी हम खेल के आवतनी तो का करके आवतड़ू ई त देखत नहीं कॉपी किताब ले ले भी पढ़ के मतलब ये बताओ भैया पढ़ के मिलिट्री के नौकरी ना करी ठीक बा अरे ना करिए लेकिन कुछ ते कर आखिर अपना घर तो रखे के नहीं के ई त आज के भी आज वाली काल ना रही है तो ओके तू कम से कम बोले तो पहले बताओ कि पूछलू है ये ना फटाक से नहीं ये बात बोल देलू का पूछनी कहत लोग आगे इनका लुका आदत हो गइल बटुकी पता अच्छा, ना तू- कहीं ऐसे देख के तू झड़ बताओ रही मतलब ई सब कह के काहे न जली रे बच्ची का भैया मतलब तू हमरे बेइज्जती करता बा बोलत नहीं किसी की कहत रहली हमारा लेनी खाना मंगनी है त अच्छा ये बताओ इनका से पहले काम हम ना करते रही सब कुछ तो करते रहलो तो हम सब बात सब्जी खा बिल बड़ी भुजिया आवतड़ी गोनी हाड़ी में तो कुछ नहीं लागत कागज के झूठ अभी तो हम खाना ना खाई नहीं है और खाए के हमरे के अरे बाप रे हमरे तो लाग खा ला अपने भैया के हटा देखा बा नु कैसे झाड़ के गोइली आ तू हमरे के बोले लागत अरे हम बोलत हां तो बहिने गलत हो जाली सन शादी के बाद कहीं तो हम लोग दोनों आदमी के बीच में का जाने का चाहत रहली पढ़ के आवे तब बोलत रहली कुछो करे न त इनकर बोलिए निकलत रहेला पता ना का हमरा से चाहली देख के जड़त रहली हर घर की ना नंदे ना देखल अच्छा तो ओनिया ऊपर कहां उहे रहली और फिर ना खाना बन सकेला खाना वाला बना के रखा मावत तने का मतलब हम ही बनै जी अच्छा दोनों आदमी मिलजुल के बनावा जाए वो काम बटन तन कह के आवत नहीं ठीक ना अरे जाई जौन काम करे के बा रहो भाईया बहनी के सब जाना तनी झाड़ ले तनी जींस पैंट आ चल दे तनी जे कहतहूं ये आदमी तो घर में बैठ के नौकरानी बनल ही बाटे करी काहे सब काम कर देन तब उनका पता ना काहे इतना दिक्कत होकर रहता है हमारे से झाड़ू हम ही लगाता नहीं खाना वाना बना के हम ही जात बानी तब उनका दिक्कतें होकर रहत बाटी है का दिन पैसा भौ जाई नहीं बोली हम कतना सोचत रही हो करी कि हमर भौ जाई आई लो तो आराम से कम खाना पानी तो बनाई लूं ताकि काहे के किया नहीं खेनवा तो एकदम नहीं खेनवा तो ऐसे ही झाड़ू लगावल जाला तो कैसे लगावल अरे ससुराल में देखू तो गुजारा ना होखी नैयरा में बाड़ू तो तार चल जाताटे ठीक बा ससुरा में हमारे के बात मत करो बुझाई हां तो तार भैया वाले बात करी के कराले बात करी काहे तार का करेला काहे के चिरै का ना ओकरे घर से ही ना झाड़ू लगावल जाला ठीक बा कैसे लगावल लगा के तू ही बता तारा के कबे करी नु बर्तन मास दियो तार भैया कह के गुलान खाने बनाए के चाहे तूने को मत
के हम मतलब कौन कौन काम करे हम चार फटा खानी हैं आ सब्जी चीज झाड़ू को फटक दे तो मतलब सब कुछ कर देलू आ ना तू का करू हम बताई तो झाड़ू लगाई आ कितना काम काहे से के पर भातारा का मेयर पहले के इहे नु देखा गाड़ी और मत दो हे ना चलो जे बट ना हे भाई भगवान धो ए जे भगवान के नाम नत लो हां हां तो धोए के तो धोते बानी काजे ने कोना मुंह से भगवान के नाम लेता तो ना कोइसन एकदम मराठ भर के आई बिया सब जे तो हाय देख लो ए देख लो मत कर तो धो छोटिए का बाटी भगवान हम तो कुछ रहू ना रोनी के ओइसन और के ओइसन मिली हमर भौ जाई सब कुछ कर तुरंत बोलाई बानी तब एकरा पता ना काहे हमरा सीधी होकर रहत चलते रहत बिया हां देखरो घरे सही न जरूरत तुरंत रहू अपन एकर भौ जाई हो जाई यही से आई भी तो ऐसे करत बिया हमरा तो बुझाता नहीं कि हम का गरी का ना सब काम अरे सब कोई तो बोले ला कि भाई माई के समान हो गेली सब लेकिन हमार हो जाई एकदम शैतान बिया छोड़ देती अपने तो घर में खाली पड़ रात बिया खात रात बिया ये रानी से उठे आगु बनी एकदम करे तोरा के कबे कनी नु बर्तन मैच के आबेले बर्तन मैच कर रे कौना बाबू के अपना याद करत हड़ी हाय जाकर काय हमसे बोला तुम्हारे आखिर दिन भर कर गांव के बेटवन पर ध्यान रहत दिन रात दिन भर तोहरे एकर भाई का तो पढ़े जाती है रे हां अरे झाड़ू लगावे के पानी तोरा के तो ढंग से तोड़ देख लेना वाला रे झाड़ू ना आगे दे हैं अब बर्तन दुगो एगो तासला दुगो थरिया बटे उहो ना मजे दे तो से आखिर माँ जते तरनी आखिर माँ जते तरनी में कहानी पढ़ के हो कहानी पढ़ हो कहानी मन तो कर तो दिमाग हमर खराब को के रख दे ई का के करतलो हां का जी मार तो करा के वो हमरे के तू तो पर मार दिली दाम कर देली हम देखा दिन के तुम्हारे तर तू कतल तू कर धारा हम कहां से देख लेनी कहां से अबे नहीं तब जौन देखा तौने ना कहो उनके पैर तक मुके छोड़ हम देखा बदमाशी कर रही है का सुनी तो के कह के गोनी के खाना बना के रख दे जो मारा तली के मार दे तो क्या करी बता ना तनी मतलब मारला से समस्या कौन होई मारला मतलब इस दिन पर घूमी आ रहा बर्तन के दिले मैंने मार के दोनों में जा सकला जौन भाई हम कहनी है ना कि दोनों गोड़ी मिल के खाना बनावा जा तो आप उनको मारा तो करा के ई मिल के मजते नहीं किए ना कोनो काम करत तनी तो हम कैसे करें अरे तो मारा कौन तो बड़ी बात मारलू हो कहीं करेगा कोई ना हम कहते हमारे हाथ उठी जाए तो बहुत बुरा हो जाए अपन बहनी पता ना हाथ उठी अपन मेरी पे हाथ उठी आखिर में छोट भी करा के तो ई पढ़े देखो छोट बड़ी सुन आज हम बता दस पढ़ तारा के सब कुछ तोरा खाना पीना सारा तोरा बना के भाई कुछ ना करिए बस पढ़ाई को अरे बाप रे पढ़ के देखो तनी कलेक्टर बन जाता नहीं ना बोनो चाइना बोनो बस कर देनी ना के बाद के बाद कुछ मत करिए तोरे चलो हमरो के नहीं भेज दी ठीक भाई अपने जो पढ़ नहीं यार क्या कर दी काहे ना जाए हां अबे के ई मतलब हम दिन भर लौड़ी लग रहा था नीचे काम करी अरे तो दो आदमी तीन आदमी बनी है ना इतने दिन खाना बना तोर पहाड़ भइल बा इतने आदमी के खाना बनावल बाहर तो ऊ ना करवा सकला दे आखिर जहां मतलब बाटो करे लेना सब कुछ आखिर हम ही ना करीला तो कही अरे बाप रे तनी काम झूठ बोलल कर बेटवन पर ज्यादा दिया ना घर में कम तो फालतू तो कम बोलल कर फालतू हम बोलत नहीं ठीक है बाटे मेरी के बतिया तीन लगा तो देख दिन निकल जाई हम देखो तो पुनिया चुनात कहां जाते हैं अरे नहीं तो भैया उनका के छोड़ दो आखिर हां अभी नहीं घर में आते बानी कला बानी तू लोग के ना पागल इसको बात थोड़ी बाटे